नमस्ते। तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुसें सारे लोकें 100 एपिसोड पूरे होने पर बधाई दित्ती, तुं'दा मता मता धन्नवाद। नमीं सरकार, लोकें दे मुद्दे तुं'दा अपना प्रोग्राम ऐ। इसी ज्यादा कोला ज्यादा लाइक करना, शेयर करना, फालो करना, दूर दूर तकर प्रोग्राम गी पजाओ, ताकि सारे लोकें गी पता लगे कि लोकें दे मुद्दे चुक्कने आस्तै बी कुसै चैनल ने इक प्रोग्राम शुरू कीते दा ऐ। और 100 एपिसोड साढ़ा पूरा होई गेआ। तुं'दे लोकें दा मता मता धन्नवाद, जेह्ड़े लगातार साढ़ा साथ देआ दे, अपने फोटो, वीडियो सब भेजा दे। 100 एपिसोड बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ, कोई निक्की गल्ल निं ऐ इक डिजिटल प्लेटफार्म आस्तै, ओह् बी जम्मू जैसे शैह्र दे बिच जेह्ड़ा लगातार प्रोग्राम होआ दा, पर अस लगातार तुं'दे मुद्दे चुक्का दे आं। सेह्त अज्ज बी थोह्ड़ी माड़ी ऐ, कल बी तुसें में आखेआ, लोकें लिखे दा "गेट वैल्ल सून", जल्दी जल्दी ठीक होई जाओ। फर्क पवा दा थोह्ड़ा थोह्ड़ा, जल्दी ठीक होई जागे। कल असें इक खबर चलाई ही कि इक बजुर्ग माता ने पंज ग्राईं अखनूर दियां, जेह्ड़ियां इक कोई उ'नेंगी इक दंपति जेह्ड़ी ऐ, लाड़ी मराज जेह्ड़े गड्डी लेइयै जा दे हे, ओह् लिफ्ट दिंदे न। ओह्दे बाद च ओह् अपनी पूरी क्हानी सनांदी ऐ। दरअसल ओह् जेह्ड़ी सानूं वीडियो भेजेआ हा, जि'नें लिफ्ट दित्ती ही, उं'दे कोला लिखने च थोह्ड़ी जेही गलती होई ते थोह्ड़ी जेही समझने च साढ़े कोला बी गलती होई। उ'नें इस स्हाबै दी स्टोरी बनाइयै भेजी दी, इ'यां लग्गा दा कि ओह् सरपंच ते पंच जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े न, उ'नें वीडियो प्रोवाइड करवाया ऐ ते ओह् उस बुड्ढी मां दी मदद करा दे न। लेकिन क्हानी इत्थै उल्टी ऐ। हून अज्ज पूरा पता लग्गा, उ'नें सानूं मैसेज बी पाए दा हा, फिर असें इसी अपने स्तर पर न्हाड़ी जांच बी कीती ऐ। एह् माता होर बजुर्ग जेह्ड़ियां न पंज ग्राईं दियां, एह् कल्लियां न बेचारियां। इं'दा कोई बेटा निं ऐ, इं'दे घर आह्ले दी डैथ होई चुकी दी ऐ। इक निक्का जेहा कमरू बनाइयै रौंह्दी न। डाक्यूमेंट्स पूरे न। 5 म्हीने होई गेआ पैंशन बंद, 5 म्हीने पैंशन थ्होई, जेह्ड़ी बजुर्गें गी पैंशन थ्होंदी विडोज गी, ओह् थ्होई। राशन कार्ड बने दा, लेकिन राशन बंद ऐ। ओह् आखदियां न कि सरपंच ते पैंच जेह्ड़े विजय ते जनक खजूरिया होर न, इ'नें दौनें कोई मदद निं कीती। इ'नें केई बारी बी आखेआ असें कि मेरा एह् मसला हल कराओ, पर ओह् मसला हल निं होआ। एह् पैह्लें तुस परतियै अज्ज एह्कड़ा वीडियो पूरा दिक्खो कि ओह् माता होर केह् आखा दियां न, क्योंकि कल ओह् आखा दियां ते स्हेई हियां, लेकिन असें जेह्ड़ी खबर बोली, ओह् असें लिखे दे स्हाबा दी बोली, ते ओह्दे च थोह्ड़ा जेहा डिफरेंस I गेदा हा, गलत होई गेदा हा। अज्ज एह् तुस पूरा दिक्खो पैह्लें वीडियो, ओह्दे बाद फ्ही अग्गें गल्ल करने आं। तोएं मां जी राशन थ्होंदा ऐ सरकारी? हां, गौरमेंट बने, राशन कार्ड बने दा हा। हां। बुड्ढा अजें 2 साल होआ, मी ब्याह दा 2 साल होआ मोए। ते ओह् जेह्ड़ा तुसें पैंशन थ्होंदी? हां। वृद्ध दी जेह्ड़ी बुड्ढे दी पैंशन होंदी? ओह् बुड्ढे दी थ्होंदी रेही। 4-5 म्हीने थ्होई। ओह्दे बाद? आहो, बाहर कक्ख नेईं। केह् आखा दे ओह्? ओह् आखदे कक्ख, गल्ल गै निं सनांदे। अच्छा, ते केह् आखा दे, कागज पूरे निं हैन? हां, ना। ते पैंच सरपंच निं मदद करदे? कोई मदद निं करदा बच्चा, में तुगी पैह्लें सनाई, पैह्लें आई जंदी, गल्ल गै निं करदे सिद्धी। अच्छा, ते घर कोई बी निं तुं'दा? हां, हां। घर निं कोई बी? ना। कल्ले रौंह्दे तुस? कल्ले। अच्छा। इक कमरा पाए दा। इक्कै कमरा? इक्कै कमरा पाए दा बच्चा। केह् नांऽ केह् तुं'दा? नांऽ माड़ा मेलो। अच्छा, सरपंच दा नांऽ केह् ऐ? विजय। विजय। हां। ते ग्रां दा नांऽ ऐ पंज ग्राईं, है नी? हां, पंज ग्राईं। अच्छा, हां। ठीक ऐ। ते पैंच दा नांऽ केह् ऐ? पैंचा नांऽ जनका खजूरिया। जनका खजूरिया? हां। अच्छा। एह् तुसें हून पूरा वीडियो दिक्खेआ। एह्दे च मेन जेह्ड़ी क्हानी ऐ, ओह् पंच ते सरपंच जेह्ड़े विजय ते जनक होर न, ओह् उं'दे आस्तै आखा दी ऐ कि ओह् मेरी सपोर्ट निं करदे। ते विधायक मोहन लाल जी, कल बी तुसें लिंक भेजेआ हा, तुसें दिक्खेआ बी ऐ हा। ते कल शायद थोह्ड़ा खबर दा एंगल ते दूए स्हाब कन्नै दिक्खेआ होग, लेकिन अज्ज तुसें प्रायोरिटी पर एह् चीज दिक्खनी ऐ, क्योंकि कल खबर दा थोह्ड़ा एंगल गलत होए दा हा। एह्दे च दोए बंदे जेह्ड़े न, पंच ते सरपंच, तुसें इं'दे कन्नै मिलने पौना, इ'नेंगी सद्दने पौना अपने आफिस, उ'नेंगी सनाने पौना कि एह् माता हुंदी मदद करो, ग्रां च बजुर्ग न, कोई है निं ऐ सिरै पर, ते इ'यै नेह् लोकें दी मदद करनी चाहिदी ऐ। खैर, अग्गें चलने आं, होर मुद्दे साढ़े कोल आए दे न अज्ज। अभिनंदन शर्मा होर न, एह् आखा दे न कि बड़ी ब्राह्मणा बिच 10+2 हाई सकैंडरी स्कूल है निं ऐ, ते इत्थूं दे बच्चें गी, बड़ी ब्राह्मणा आह्लें गी जां ते स्मैलपुर जाने पौंदा, जां विजयपुर जाने पौंदा, ते जां बिश्नाह जाने पौंदा। विजयपुर जाना होऐ ते 8-10 किलोमीटर, बिश्नाह जाना 6 किलोमीटर, स्मैल जाना तां बी 4-5 किलोमीटर। ते बड़ी ब्राह्मणा इक बड़ा बड्डा टाउन ऐ, म्युनिसिपैलिटी दा एरिया ऐ। उत्थै अगर स्कूल खु'ल्ली जंदा हाई सकैंडरी दा, ते बच्चें गी अग्गें पिच्छें नेईं जाने पवै, अपने गै इलाके च उ'नेंगी शिक्षा मिली सकदी ऐ। ते उ'नें अपील कीती दी ऐ, चंद्र प्रकाश गंगा होर जेह्ड़े विधायक न इत्थूं दे विजयपुर दे, उं'दे अंदर एरिया पौंदा ऐ कि इत्थै इक हाई सकैंडरी स्कूल, जेह्ड़ा हाई स्कूल ऐ, उसी अपग्रेड कीता जा ते हाई सकैंडरी स्कूल बनाया जा, ताकि इत्थूं दे बच्चें गी पढ़ने आस्तै दूर दूर अग्गें खज्जल नेईं होने पवै। ओह्दे बाद च के वी शर्मा होर न न्यू प्लाट तों, इ'नें इक मुद्दा भेजे दा ऐ कि रेवेन्यू डिपार्टमेंट अजें धोड़ी गैर मुमकिन खड्डें दा मसला हल की निं करी पाया। लक्खां लोक न जेह्ड़े फसे दे न इसलै गैर मुमकिन खड्डें दे चक्करें च। कोई प्लाट निं बेची सका दा, कोई मकान निं बनाई सका दा, कोई जमीन ट्रांसफर निं करी सका दा। तो खाली क्लाज इ'यै गैर मुमकिन खड्ड। ते एह्दे बारे च केई बारी कोर्ट च बी मामला पुज्जेआ, केई बड़े-बड़े लोक जेह्ड़े डिवकाम गी बी मिले, डीसी जम्मू गी बी मिले, रेवेन्यू दे कमिश्नर सैक्रेटरी कन्नै बी केई डेपुटेशन जेह्ड़े जाइयै मिले। विक्रम रंधावा होर जेह्ड़े इसलै बीजेपी दे एमएलए न जित्ते दे अपने साढ़े जम्मू जेह्ड़ी बाहू कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, उ'नें बी इक बारी आखेआ हा प्रैस कॉन्फ्रेंस करियै, गैर मुमकिन खड्ड आह्ला मसला जल्दी हल होना चाहिदा। गैर मुमकिन खड्ड करियै लोकें दियां अपनियां मालकियां न, तुसें बिना मतलब दा उत्थै ओह् पाए दा, जि'नें लोकें अतिक्रमण कीते दा, जि'नें लैंड ग्रैब कीती दी, उं'दे खिलाफ कार्रवाई निं होआ दी, जेह्ड़े लोक फसे दे न उं'दियां जमीनां फाह् लग्गी दियां न उत्थै, ते गैर मुमकिन खड्ड करियै। तो विधायक होरें बी कड़ा रुख एह्दे पर लेआ हा। ते अस परतियै इक बारी अपील करगे चौधरी विक्रम रंधावा हुंदे अग्गें कि इस मामले गी परतियै चुक्केआ जा, सरकार अग्गें लेआया जा। तमाम जिन्ने बी विधायक हैन जिस जिस इलाके दे, जिद्धर लोकें दे गैर मुमकिन खड्ड दे कारण परेशानियां आवा दियां न, उं'दा मसला हल होए। ते के बी शर्मा जी, तुसें सानूं कमेंट कीता, तुं'दा बड़ा-बड़ा धन्नवाद। अस कोशिश करगे, एह् जिन्ने बी विधायक हैन उं'दे धोड़ी एह् लिंक सारें गी भेजचै ते गैर मुमकिन खड्ड आह्ला मसला जेह्ड़ा, एह् प्रायोरिटी पर रक्खियै जल्दी कोला जल्दी हल होने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद सानूं भेजे दा सुशील शर्मा होर ने, अखनूर दा, अग्गें बी सानूं मैसेज भेजदे न। एह् आखा दे न कि दिव्यांगें दी पेंशन दा मुद्दा अस लगातार चुक्का दे आं, पैह्लें बी असें चुक्केआ ते इं'दी पेंशन आई ही, हून 4 म्हीने होई गे पेंशन है निं आई। ते समाज कल्याण विभाग जेह्ड़ा सकीना इटू होर मंत्री न, जिसलै इं'दे दफ्तर चक्कर लान जन्ने आं, इ'नेंगी जिसलै पुच्छने आं, ते उत्थै इक्को गल्ल औंदी ऐ जी, पैसा ते सैंटर ने देना ऐ, स्टेट गौरमैंट ते पेंशन दिंदी निं ऐ, ते केंद्र कोला अजें पैसा निं थ्होआ दा। दो सियासी जमातां न बड्डियां, बीजेपी ते नेशनल कॉन्फ्रेंस, जेह्ड़ियां जम्मू कश्मीर दे बिच, इक विपक्ष च बड्डी पार्टी ऐ, इक सत्ता पक्ष च बड्डी पार्टी ऐ, ते दोए पैसे पैसे दी खेढ खेढा दे न कि सैंटर दा निं आ दा ते कोई आखा दा स्टेट गौरमैंट खजाना खाल्ली होई गेदा, जि'यां मुख्यमंत्री साहब आखा दे न। लेकिन परेशानी बेचारी उ'नें लोकें गी आवा दी जि'नेंगी तनखाह् निं थ्होआ दी ते जि'नेंगी पेंशन निं थ्होआ दी। एसपीओ दियां सैलरियां पैंडिंग पेदियां न, डेली वेजर बेचारे खज्जल होआ दे न। 60,000 कोला ज्यादा डेली वेजर ऐ, केइयें गी तनखाह् टैमा दी निं थ्होई, केई परमानेंट निं होआ दे। बाकी डिपार्टमेंट बी हैन सरकारी ऐसे जित्थै तनखाह् निं थ्होआ दियां, लेकिन जेह्ड़ा बजुर्ग न जां जेह्ड़े दिव्यांग न, इं'दी पेंशन गी जल्दी कोला जल्दी रिलीज करना चाहिदा, चाहे सैंटर करै ते भाएं स्टेट करै। स्टेट दा फर्ज बनदा सैंटर पर प्रैशर बनाया जा कि दिव्यांगें दी पेंशन ते देओ। डिपार्टमेंट ते समाज कल्याण विभाग नांऽ रक्खे दा, लेकिन समाज दा कल्याण करना कदूं ऐ? जद इं'दे लोकें दी पेंशन निं पुज्जी ते फिर केह् कल्याण होना? ते इस बक्खी थोह्ड़ा प्रायोरिटी पर दिक्खेआ जा। ओह्दे बाद च अर्जुन सिंह होर न नई बस्ती तों ते विशाल टंडन होर न पंज तीर्थ तों। इ'नें ज्वाइंट मुद्दा इक भेजे दा कि शैह्र दे बिच अस स्मार्ट मीटरें दे स्हाब कन्नै बिल पे करा दे आं। पैह्लें जेह्ड़ा साढ़े घरा दा बिल 500 तों 700 रपेऽ दे बिच आंदा हा, हून अस 2000 तों 2200 बी पे करा दे आं ते कुतै 3000 बी पे करा दे आं। ते केइयें जगहें पर ज्यादा ज्यादा बिल बी आवा दे न, क्योंकि मीटर नान स्टाप बी दौड़दे न केई जगह। लेकिन उसदे बावजूद बी गलियें बिच जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां लग्गी दियां न, ओह् पिछले 7-8 म्हीने दियां, लगभग इक साला दियां खराब पेदियां, ठीक करन कोई निं औंदा। केई बारी आखदे कंप्लेन करने आं, लेकिन कोई ठीक निं होंदा। बड़े बड़े खंभें दा पर एड्डियां लाइटां टंगोई दियां न, लेकिन चलदी कोई निं रातीं। और शैह्र दे बिच ऐसियां भीड़ियां गलियां न जित्थै रातीं लाइट बड़ी जरूरी चाहिदी ऐ, क्योंकि घर आह्ले ते लाइटां अगर बाह्र आह्लियां जगान गै ते उं'दे ते मीटर दौड़ने। सरकारी लाइटां बाह्र लग्गी दियां, स्ट्रीट लाइटां, कम से कम ओह् चलाओ। लेकिन मैक्सिमम लाइटां जेह्ड़ियां न ओह् खराब न। ते इं'दा दौनें दा एह् इक्को मुद्दा हा कि जेएमसी कमिश्नर साहब थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान देओ, अपनी टीम गी बी अलर्ट करो, जिस कंपनी गी ठेका दित्ता उ'नें बी आखो कम्म करो। कम से कम बी 50% कोला ज्यादा लाइटां जेह्ड़ियां न जम्मू सिटी दे बिच गै खराब पेदियां न। इस बक्खी जल्दी कोला जल्दी ध्यान देओ। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे हे। सेह्त थोह्ड़ी अज्ज ठीक ऐ, कल होर ज्यादा ठीक होई जानी। अस चाह्न्ने आं कि प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और ज्यादा कोला ज्यादा सानूं अपने मुद्दे भेजो। कवर दे कैप्शन दा पर जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने वीडियो ते अपने कमेंट्स, लाइक, शेयर सब करदे रवो। उस नंबर दे पर सानूं फोटो बी भेजो, वीडियो बी भेजो ते कन्नै अपने मुद्दे बी भेजो। तुं'दा मता मता धन्नवाद।